नमस्कार मित्रों, स्वागत है अपने यूट्यूब चैनल आरएस लैंग्वेज लैब में। मित्रों आज वीडियो में आप डिस्कस करवाना छीए पेपर 609 एटले के मेन इंग्लिश विद्यार्थीओ माटे लिटररी क्रिटिसिज्म एंड थियरीज। तो आज वीडियो में आपणे एज डिस्कस करवाना छे। मित्रों चैनल में नवा हो तो चैनल ने हमणे सब्सक्राइब कर दो, केम के जेम जेम तमे आगळ वधशो तेम तेम तमने तमारा अभ्यासक्रम ने लगता दरेक विडियो आ यूट्यूब चैनल में मळता रहेशे अने तमे ए विडियो में जोईने अथवा तेमांथी शीखीने तमे तमारी एक्जाम कम्प्लीट करी शको। तो मित्रों चैनल में नवा हो तो चैनल ने हमणां सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ने प्रेस कर दो ऑल नोटिफिकेशन पर। तो विडियो शुरू करता पहला एक खास विनंती कि आ विडियो में आपणे 50 लाइक टार्गेट राखे छे। जो आ विडियो में 50 लाइक टार्गेट थई जाए तो आपणे आ विडियोनो पार्ट 2 लईने फरीथी आवीशुं। तो आपणे विडियो स्टार्ट करीए। फर्स्ट, the most obvious cause of a work of art is the author. The most obvious cause of a work of art it is the author. Next, the problem of a biographer. The problem of a biographer are those of a historians. The historians. बराबर। नेक्स्ट खाली जगह इज अ पार्ट ऑफ हिस्ट्रियोग्राफी। तो बायोग्राफी इज अ पार्ट ऑफ हिस्ट्रियोग्राफी। जवाब में बायोग्राफी। बायोग्राफी इज द हिस्ट्री ऑफ बायोग्राफी इज द पार्ट ऑफ हिस्ट्रियोग्राफी। बराबर। नेक्स्ट जोईए, विलियम वर्ड्सवर्थ इज एन ऑटोबायोग्राफी डिक्लेयर। विलियम वर्ड्सवर्थ क्या प्रकार की ऑटोबायोग्राफी लखी? तो प्रेल्यूड के जे प्रेल्यूड ए एन ऑटोबायोग्राफी डिक्लेरेली छे। कई? प्रेल्यूड। नेक्स्ट जोईए, जॉन किट्स एंड टीएस एलियट आर टाइप पोएट्स। तो जॉन किट्स अने टीएस एलियट क्या प्रकारना पोएट्स हता? तो तेओ एक ऑब्जेक्टिव पोएट्स हता। क्या पोएट? तो ऑब्जेक्टिव पोएट। बाय we mean the study of a creative process. We mean the study of the creative process. तो जब मैं साइकोलॉजी ऑफ लिटरेचर। साइकोलॉजी ऑफ लिटरेचर। बराबर। साइकोलॉजी ऑफ लिटरेचर। खाली जगह तो જોઈએ, होल्ड दैट द पोएट इज पोसेस्ड। तो द प्लेटोनिक व्यू। द प्लेटोनिक व्यू। होल्ड दैट द पोएट इज पोसेस्ड द प्लेटोनिक व्यू। जवाब में द प्लेटोनिक व्यू। नेक्स्ट, होल्ड द व्यू दैट द राइटर इज अ न्यूरोटिक। होल्ड द व्यू दैट द राइटर इज अ न्यूरोटिक। तो द साइकोलॉजिकल व्यू। शू छे? द साइकोलॉजिकल व्यू। बराबर। नेक्स्ट जोईए, द पोएट इज हू इज सोशियली वेलिडेटेड। तो डे ड्रीमर एटले के पोएट बनवा माटे शू जोईए? एटले के शू वेलिडेट छे, शू मान्य गणाय छे समाज में? तो डे ड्रीमर दीवा सपनाओ ए वेलिड गणाय छे। खाली जगह एज्यूम्स दैट राइटर रिवील देयर प्राइड इन देयर क्रिएटिव वर्क। खाली जगह एज्यूम्स दैट राइटर्स रिवील देयर टाइप इन देयर क्रिएटिव वर्क। तो साइकोलॉजी ऑफ लिटरेचर। साइकोलॉजी ऑफ लिटरेचर। जवाब में साइकोलॉजी ऑफ लिटरेचर। नेक्स्ट, लिटरेचर इज अ यूजिंग एज इट्स मीडियम लैंग्वेज अ सोशल क्रिएशन। अ सोशल क्रिएशन। बराबर। नेक्स्ट जोईए, जवाब में सोशल क्रिएशन। द ग्राफ ऑफ अ बुक सक्सेस रिवाइवल एंड रिक्रूट्स और अ राइटर रेपुटेशन एंड फेमिनली फेनोमेनन। तो सोशल। जवाब में सोशल फेनोमेनन। नेक्स्ट जोईए, जवाब तो सोशल मेनन फेनोमेनन। द ब्यूटीफुल फॉर वॉज सिंपली डिस्क्राइब एज अ गिफ्ट ऑफ गॉड। द गिफ्ट ऑफ गॉड। द गिफ्ट ऑफ गॉड जे सामान्य एटले के सारू वर्क है तो कोना द्वारा डिस्क्राइब करवामां आवे छे, वर्णववामां आवे छे? तो जॉन रस्किन द्वारा डिस्क्राइब एटले के वर्णन करवामां आवेल छे। नेक्स्ट है द फीलिंग ऑफ अ ब्यूटीफुल अकॉर्डिंग टू रस्किन। द फीलिंग ऑफ द ब्यूटीफुल अकॉर्डिंग टू रस्किन डज नॉट डिपेंड ऑन द सेंस
not on the intellect but on the heart. बराबर लाइन है ब्यूटीफुल फीलिंग लाइन है कि जे जॉन रस्किन द्वारा बोलवामां आवेल छे तो लास्ट में बट ऑन द हार्ट बराबर। नेक्स्ट है द सेकंड सेक्स इज रिटन बाय कोना द्वारा लखवामां आवेल छे तो सिमवन डी बिहेवियर। नेक्स्ट है फेमिनिस्ट क्रिटिसिज्म जर्नली फोकस ऑन द हिस्ट्री ऑफ खाई जगह पर्सन ऑपरेशन। फेमिनिस्ट एटले के स्त्रीवाद मुख्यत्वे कोना पर भार मूके छे तो मेल डोमिनन्स एटले के पुरुष जातिवाद पर मुख्यत्वे भार मूके छे कि पुरुषवाद लोको स्त्री ने समान हको फरजो आपे। नेक्स्ट है खाई जगह इज द राइटर ऑफ थिंकिंग अबाउट वीमेन। खाई जगह इज द राइटर ऑफ थिंकिंग अबाउट वीमेन तो मैरी एलमेन इज द राइटर ऑफ थिंकिंग अबाउट वीमेन। नेक्स्ट जो ये सजेस्ट टू जज द लिटरेचरनेस ऑफ लिटरेचर बाय एस्थेटिक क्राइटेरिया एंड द ग्रेटनेस ऑफ लिटरेचर बाय एक्स्ट्रा एस्थेटिक क्राइटेरिया। हूँ सजेस्ट એટલે કે આ વાક્ય કોના દ્વારા બોલવામાં આવેલ છે ફરી વાક્ય બોલું ટુ judge the literalness of literature by aesthetic criteria and the greatness of literature by extra aesthetic criteria। तो आ वाक्य कोना द्वारा बोलवामां आवे छे तो टी.एस. एलियट द्वारा बोलवामां आवेल छे। नेक्स्ट है द argues that works can lose their aesthetic function and then later reject it after the two familiar become again unfamiliar as literary history moves on. Some poets grow strange again, others remain familiar। तो मस्क एरोव्स्की बराबर जवाब मस्क एरोव्स्की હતો। तो खाई जगह प्रपोजेस ट्रूथ एंड ग्रेटनेस एंड एक्स्ट्रा एस्थेटिक बट necessarily standard of art। process truth the greatness as extra aesthetic but necessary standards of art। तो TM Green। Next है found detail for this ode on a Grecian urn from Lorraine a picture। तो किट्स जब आवे छे किट्स। Who was the motivator and a key player insisting that research had to be done among poetic forms so that its formal development caused the next new one। तो Ezra Pound। खाई जगह was the motivator and key player तो कौन होय छे तो Ezra Pound होय छे जवाब में। नेक्स्ट है the break with tradition, free verse, the new subject matter, etc. are the specific feature of modernism। The break with tradition, free verse, the new subject matter, etc. are the specific feature of modernism છે એક પ્રકારનું modernism। ખાલી જગ્યા defined as the science or study of the beautiful depends upon philosophical and psychological approaches। तो aestheticism is बराबर। The doctrines of French aestheticism were introduced into England by who advocated the view that life itself should be treated in the spirit of art। Walter Peter। One may be a poet without being a versifier, and versifier without being a poet is said by Philip Sidney। आ वाक्य कोना द्वारा बोलवामां आवेल छे तो फिलिप सिडनी द्वारा आ वाक्य बोलवामां आवेल छे। नेक्स्ट જોઈએ who said to judge of poets is only the faculty on poet and not of all poets but
ધ રેસ્ટ તો બેન જોન્સન દ્વારા આ વાક્ય બોલવામાં આવેલ છે. હુ સેડ ટુ જજ ઓફ પોએટ્સ ઇઝ ઓનલી ધ ફેકલ્ટી ઓફ પોએટ એન્ડ નોટ ઓલ ઓફ પોએટ્સ બટ ધ રેસ્ટ. તો જોન બેન્સન દ્વારા વાક્ય બોલવામાં આવેલ છે. નેક્સ્ટ જોઈએ આપણે. હુ ઇઝ કોલ્ડ ધ ફાધર ઓફ ઇંગ્લિશ ક્રિટિસિઝમ, એટલે કે ઇંગ્લિશ ક્રિટિસિઝમના ફાધર એટલે કે પિતા કોને કહેવામાં આવે છે? તો જોન ડ્રાયડન. જોન ડ્રાયડનને ઇંગ્લિશ ક્રિટિસિઝમના ફાધર તરીકે ઓળખવામાં આવે છે. જેમાં છે જોન ડ્રાયડન. Dr. Johnson has discussed the poet in critical work, The Lives of the Poets. તો કેટલા પોએટ્સમાં? તો 52 પોએટ્સનો ડિસ્કસ કરે છે, વર્ણન કરે છે. પોએટ્રી ઇઝ ધ બ્રીથ એન્ડ ફાઇનલ સ્પિરિટ ઓફ ઓલ નોલેજ ઇઝ આર્ટિક્યુલેટેડ બાય વિલિયમ વર્ડસવર્થ. પોએટ્રી ઇઝ ધ બ્રીથ એન્ડ ફાઇનલ સ્પિરિટ ઓફ ઓલ નોલેજ ઇઝ આર્ટિક્યુલેટેડ બાય વિલિયમ વર્ડસવર્થ. તો આપણે અંતમાં જોઈએ. ખાલી જગ્યા ઇઝ કોન્સિડર્ડ ઇઝ પાયોનિયર ઓફ આર્ટ ફોર આર્ટ્સ સેક. ખાલી જગ્યા ઇઝ ધ પાયોનિયર ઓફ આર્ટ ફોર આર્ટ્સ સેક. તો વોલ્ટર પીટર દ્વારા માનવામાં આવતું હોય છે કે પાયોનિયર આર્ટ ફોર આર્ટ્સ સેક. બરાબર. નેક્સ્ટ, ખાલી જગ્યા ઇઝ નોન ફોર હિઝ આયરોની એઝ પ્રિન્સિપલ સ્ટ્રક્ચર. કોણ માનતો હોય છે? તો ખાલી જગ્યા ઇઝ નોન ફોર હિઝ આયરોની એઝ પ્રિન્સિપલ ઓફ સ્ટ્રક્ચર. તો ક્લિન્થ બ્રુક્સનું માનવું એવું હોય છે. બરાબર. તો મિત્રો, વિડીયો ગમ્યો હોય તો લાઈક કરજો અને ના ગમ્યો હોય તો કોમેન્ટમાં જરૂર કહેજો કે શું જરૂરી છે સુધારવા વિડીયોમાં. બરાબર. તો વિડીયોમાં જોયા બદલ તમારો આભાર. ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરવા બદલ આભાર. તો મળીએ છીએ નાના કડા વિડીયો સાથે ફરી. ત્યાં સુધી જો ચેનલને સબસ્ક્રાઈબ ના કરી હોય તો ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરજો. બેલ આઇકનને પ્રેસ કરીને ઓલ નોટિફિકેશન કરી દેજો, કારણ કે એચએનજીને લગતા દરેક વિડીયો આવે છે યુટ્યુબ ચેનલમાં તમને મળતા રહેશે. મળીએ છીએ નાના કડા વિડીયોમાં. જય હિન્દ, જય ભારત.